राम राम सा। आज कांई है के करवा चौथ तो आई है, तो करवा चौथ री बात तो हुणनी जरूरी है भाई। बहनों कोई करवा चौथ करे तो भाई बात तो हुणनी जरूरी है। क्यों एकावनो करो जण भाई कथा, कोई भी आप कथा हुणो जण भाई आपां एकावने रो फल मिले, तो आपां ने कांई है के थोड़ी बहुत कथा आपां ने हुणनी चाहिजे। तो आज मैं थाने करवा चौथ री बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो कांई है, हात भाई होता, हात भाई होता, हात भाइयों री कांई है, एक बहन होती छोटी, एक बहन होती छोटी, जको बे हातों ही भुजाइयों है, जको उन्हें करवा चौथ रो एकावनो करियो, करवा चौथ रो एकावनो करियो, तो वा हातों भाइयों री बहन वा ही कह्यो के भाभी मैं ही एकावनो करूं के करवा चौथ रो के। के नहीं नणद बाई सा, के थारूं एकावनो रे कोनी के, के नहीं के मैं तो एकावनो करूं, क्यों हात भाइयों री बहन लाडकी होती, तो वा हठ करन माडी एकावनो राख दियो करवा चौथ रो। वा भाई एकावनो राख दियो, भाई आपरे हातों ही भुजाइयों, आपरे एकावना दूजा करिया ने आपरे बातों दूजी कही ने करवा चौथ री पूजा दूजा करी ने आपरे फूटरी बैठी। तो भाई वा भाई आपरे फूटरी तैयार हुई ने फूटरो आपरे पूजा पाठ करिया ने कथा दूजी हुणी ने आपरे बुणी करिया, बुणी करिया ने के कह्यो के भाई बहन है हेंगूं छोटी अन भुजाइयों हेंग मोटी, भाई मोटा है जिको भाई भाइयों ने तम दिया आवे के भाई मारी बहन है जको भूखी है, भूखी है, इने एकावनो कीकर खोलायो? सुबह पछे इण तो की खायो नी, पियो नी, जको हम हेंगूं आपां छोटी है तो इने भूखी कीकर राखणी चावां आपां के, तो के कीकर करो के? तो भाई उन छोटकियो भाई कह्यो के यो करो के मैं के जाऊं के भाकर माथे, तो भाकर लारे हूँ बादी बाळूं, बादी बाळन के सोनी राखूं हमा, सोनी हमा राखूं जण के कह दे बहन ने, कह दे के थारे सोंद हुगो, बहन एकावनो खोल दे। यो करन आप एकावनो खुला दो के थारी बहन ने के। तो के वा कांई कोनी। तो भाई वो एक छोटकियो भाई है जको गियो भाकर लारे बादी बाळियो, बादी बाळन सोनी राखी हमा, सोनी हमा राखी ने हमें मोटोड़ो भाई आन कह्यो के बहन थारे सोंद उग गयो के हमें तू करवा चौथ रो एकावनो खोल दे के। तो के मैं करवा चौथ रो एकावनो के तो भुजाई तो खोले कोनी, के नहीं के भुजाई खोले कोनी, ओ सोंद तो के थारे ही उगो के। तो जान कह्यो के भुजाई सा थे एकावनो खोल दो के, अन मैं एकावनो खोलूं के नणद बाई सा ओ सोंद के थोरे उगो के, मारे सोंद तो थोड़ो मोड़ो उगी के, थे एकावनो खोल दो के, थे जीमो जण के थारा भाई जीमे, ऐ जीमे कोनी के, जको थे खोल दो के। तो भाई वा आपरे हाथ धो ने आपरे दिया अगरबत्ती कर ने आपरे करवा चौथ माथे ने हाथ जोड़ ने एकावनो खोलने बैगी, एकावनो खोलने बैठी ने के आपरे भोग दूजो लगा ने एक कवो लियो, एक कवो लियो ने के भाई छींक आगी, छींक आई ने के दूजोड़ो कवो भळे लियो, दूजोड़ो कवो भळे लियो ने के भाई बाळ आ गयो मांई, बाळ आयो ने तीजो कवो भळे लीनो, तीजो कवो भळे लीनो ने के भाई हारे हमसार आ गयो के भाई थारे पति देव रो पेट दुखे। तो भाई कह्यो के भाई हड़के बहीर करो के भाई ने के, ने पति देव रो पेट दुखे के। तो के भाई वा मां लोण खाती पड़ती के भाई हमें कोई के बहन बाई रे के कपड़ा तो हिड़ा हिड़ा है कोनी, एकदम के हमें कीकर करूं के। तो आपरे होतो जड़ो घर में होतो जड़ो या ओनियो काळो बोळो होतो जड़ो मिलियो जड़ो उन तो ओढ़ा दियो, ओढ़ा दियो ने एक जको चांदी रो टको दे दियो के ले बेटा ओ चांदी रो टको के, जको ओ थारे पल्ले बोंध दे के। तो पल्ले बोंध दियो वो टको। तो यूं कर माँ कह्यो के बेटा तू है के अठूं जावे के रस्ते में जको ही थारे धके हामी कुणी मिले नी, छोटो मोटो कोई मिले नी, जको हूँ के तू प्रणाम करती जाइजे, पगे लागती जाइजे बेटा के। तो के माँ ठीक है। तो वा आपरे भाई रवान होगी, रवान हुई, हमें रस्ते में कोई छोटो आवे, मोटो आवे, आवे जिको रे पगे लागती बेवे, तो कुणी आशीर्वाद को दियो नी, आशीर्वाद नी दियो के वा आपरे बुई गी, बुई गी, घर गी ने घर री गुआड़ी में बड़ी, गुआड़ में बड़ी ने के भाई छोटी एक नणद थी, बा आई हमा, बा हमा आई ने के भाई उने पगे लागी, उने पगे लागी जण बा नणद है जको उने आशीर्वाद दियो के दूधो नावो ने पूतो फळो ने अमर सवाग लक्ष्मी हो के। तो वो आशीर्वाद दियो ने के भाई वा आशीर्वाद दे जण पल्ले बोंध टको होतो, टको होतो जको आप पल्ले हूँ खोल परो नणद बाई सा ने दे दियो, नणद बाई सा ने दे दियो ने पल्ले गोंठ बोंध दी, गोंठ बोंध दी जिते वा एन आंगणे में गी ने के भाई पति देव तो भाई आंगणे में भाई पड़ेड़ा रिया, मिनख बैठा आंगणे में, तो वा देख परी ने आपरे कन बेगी पति देव रे। तो भाई कह्यो के भाई हमें टेम टळे के हड़के के ले जाओ शमशान में के। तो भाई ले जाओ ढूगा, ले जाऊं दुकान। के वा आडी खुरगी के मैं म्हारे पति ने के थे हिदूर लेन जावो के, के थारे पति ने के हिदूर के हम के मरियोड़ी माटी रो कोई करो के भूमका में लेन जावो के, नहीं के मैं ले जावण को दूं नी के। तो के हूँ हाथे आलूं। वा हठ कर परी वे समसाण में जावता न के भाई हाथे आल दूंगी। तो भाई हेंग मना करे, गांव बस्ती हेंग भेळा हो भाई मना करे के तू मती आल के, मरियोड़ी माटी कदे पासी आवती के, अन तू इने लेन करी कोई के। तो के मैं म्हारे पति लारे के सती होऊं, पण के हूँ तो हाथे आलूं। तो वा माडी हाथे आलगी। तो भाई वे आपरे उठे समसाण में गया, उठे आपरे भाई गोर देवण ढूका, उठे भाई जळावण ढूका, तो वा आडी फिरगी। आडी फिरगी के हूँ जळावण दूं कोनी, हूँ खुद भेळी जळूं के म्हारे पति ने हूँ ले जावण दूं कोनी के, कुण के किणी बात के म्हारे पति ने बाळण आळो कुण है के हूँ को ले जावण दूं नी के। तो भाई वा तो आपरे आडी फिरगी। तो भाई हेंग आलोड़ा हेंग नेसो करन बैठ गया के ओ लो थारो पति ने ओ ले थू के, तू जाणे थारो पति जाणे के। तो वा आपरे गांव रा हेंग भी भेळा हो परा तीन तणों री झूंपड़ी मोड़ दी। तीन तणों री झूंपड़ी मोड़ उने उन पति ने दोनों ने उने बेवण दी न पति ने गोडे माथे हुणा दियो। तो वा आपरे पति ने गोडे माथे लेन आपरे हूगी करे, गोडे माथे ले परी ने आपरे बेगी। तो आपरे गोडे माथे लियो बैठी ने करे भगवान महाराज ने आराधना करे, हे राम के म्हारे के पति देव ने के थे के कीकर लेन गया के, जको म्हारी के भूल होगी के, मैं जको के म्हारे ठा होतो कोनी मने तो, अने म्हारे भाइयों मने एकानो कुला दियो के, जको मने ठा होतो कोनी, हमें म्हारी वीणती हुणो के। तो वा बैठी बैठी भगवान महाराज ने आराधना करे, अने रोवे अने रोजन करे बैठी। वा भाई यूं कर महीने भर ऊं सौत आई, सौत आई न के वा भाई सौत रो भळे एकावनो करियो, एकावनो करियो, सोम होई न सौत माता आडो खड़बड़ायो, आडो खड़बड़ायो जण वा आपरे उठन बाहर आई, बाहर आन सौत माता रे पग पकड़िया, हे सौत माता के म्हारे पति देव ने के जीवित करो के, म्हारे पति देव के मूं लियो बैठी के तपस्या करूं के बाप जी के, म्हारे पति देव ने के जीवता करो के। तो कहे के दुष्टण के म्हारे पगे नी लागणो के, दुष्टण पापण के आगी रे के, व्रत भोंगणी हात भाइयों री बहन लाडकी के थू के भूखी प्यासी है के, देखो म्हारे के पगे मती लाग। तो ई वा पगे पड़ी के मने दो के म्हारा पति देव ने के जीवित करो के। तो भाई सौत माता कह्यो के भाई मैं तो माऊ तो कई कोवे नी, माऊ मोटी बहन आई के, जको बा करी के महीने भर ऊं आई के। तो भाई महीने भर ऊं भळे सौत आई तो भळे उण तो एकावनो करियो। तो भळे सौत माता आडो खड़बड़ायो, आडो खड़बड़ायो न के वा उठन पगे पड़ी, पगे पड़न के हे सौत माता के म्हारे के मने के अमर सवाग दो के म्हारे धणी ने जीवता करो के। तो कह्यो के दुष्टण पापण के आगी रे के, बिसे व्रत भोंगणी हात भाइयों री बहन भूखी प्यासी के, बिसे व्रत भोंगियो म्हारो के आगी रे के पापण के। तो वा के बाप जी मने के म्हारी हुई जकी गलती होगी, अने म्हारे भाइयों री मैं एक ही बहन लाडकी जणा मने एकावनो खोला दियो, अने मने ठा होतो कोनी, मैं पहली बार करी बाप जी के। तो के मने के दो म्हारे पति ने के जीवित करो के। तो के थारे पति ने जीवित कर दे के म्हारी मोटोड़ी बहन भळे आई के वा माह महीने के बा करी। तो भाई वा करते करते भाई 12 सौत, 11 सौत उण कर दी, 11 सौत एकावनो कर दियो। और 12वीं सौत पासी करवा सौत रा आई। जको वा आसोज री नौरतो री आई, आसोज नौरतो री सौत आई, जण उने पगे पड़ी, पगे पड़ी न कह्यो के भाई सौत माता म्हारे पति देव ने जीवित करो के। तो कहे के दुष्टण पापण के आगी रे के, म्हारे नेड़ी मती आ के, पापण के बिसे व्रत भोंगणी के। तो के बाप जी म्हारे के होई जोई होगी ना, मैं के हूँ आई दिसा कदी को करूँ नी गलती, अने मैं म्हारे पति ने जीवित करो के। तो के म्हारे बहन आई काती रे महीने, काती रे महीने बा हेंगू मोटी बहन है, अन वा तने के अमर सवाग देई, अन थू के यो कर के उन वास्ते थू वा मांगे के जको ही थने के चीज हाजिर करनी पड़ी, जिता भी लुगाई होळे हिणगार करे, वो हिणगार थू उने दके पूरे वा जको हेंग मांगेला, एक रूत वा क्रोधित होईड़ी जको हेंग मांगेला, अन जको उने थने जको मांगे जकी चीज थने हाजिर करनी है, तो के बाप जी कर देऊं के, करूं के। तो वा आपरे यूं कहन बे सौत माता अलोप हो गया। वा भाई यूं करते करते काती रे महीने भाई सौत आई, करवा काती लागते सौत आई, तो उण भळे सौत रो एकावनो करियो, वा कई 12 सौत करी, तो कोई खायो नी, पियो नी, एन निर्जला करी, तो वा उन दिन ही बा सौत करी, सौत करी न के वा सोम हुई न के बा चौथ रो एकावनो करियो उण, एकावनो करियो, नणद बाईसा आवे आपे रोटी लेन, रोटी लेन आया न के भाई कह्यो नणद बाईसा के थे यूं करजो के मम्मी जी ने कहजो के होळे हिणगार अन लाल सूट के मने के देवे ज्यो के। तो के बा नणद बाईसा के कह देऊं। घर जान के माँ, माँ के भाभी तो के सूट मंगायो अन होळे हिणगार मंगाया, टीकी टमका जो भी है जिका हेंग मंगाया के होळे हिणगार। तो के थू ही पागल होगी, थारी भाभी पागल होगी के। बा तो उठे बैठी बैठी उठे मसोणा में के किने बताई के, पति तो उणरो है कोनी के। अन बा किने बताई के, नहीं के भाभी सा कह्यो घणा मेल के। तो बा नणद बाईसा ने लान दे दियो, लान दे दियो, अन बा आपरे सूट लेन कन मेल दियो। हमें भाई एकावनो करियो, अन बा चौथ माता आया, आया अन आडो खड़बड़ायो, आडो खोलियो, आडो खोल परी ने पड़ी पगे, पगे पड़ी। चौथ माता के मारू दूर रह के, तू के बिसे बरत भोंगणी के, हात भाइयों री बहन भूखी न प्यासी के, मारो के पल्लो मती भेळो कर थू के। तो ई बा माडे पग पकड़ बेगी के बापजी मारी हुई जकी गलती होगी वे चौथ माता, अन हमें मैं आईदी से करूँ कोनी, मैं पहली बार करी, मने ठा होतो कोनी, अन मारे भाइयों ने दिया आगी के मारी बहन भूखी है, देखो भाकर मारे बादी बाळ अन सोन नी आडी करी, अन मैं तो जोणियो सोन दूगो के, जण मैं के बीजो मने ठा होवे तो मैं यो करती कोनी के, हमें आईंदी से हूँ करूँ कोनी, मारे पति ने जीवित करो के। तो के ले ना के मेहंदी री कूपी ला, तो वा मेहंदी री कूपी जिला दी। तो के ठीक है पतो ला, तो ठीक है पतो ही दे दियो। जब भी होळे हिणगार होता नी, जको पूरा पूरा चौथ माता धके करिया। अन चौथ माता सुंदर सूट है, जको लाल सूट है, जको बो ही धके कर दियो। अन हमें के मारे पति देव ने जीवित करो के चौथ माता के। तो वा पति देव ने जीवित करने वास्ते चौथ माता आपरे वा मोंग ले परी ने आपरे मोंग लगाई, वा लगाई और मोंग री पासी टीकी ले परी ने वा सिटू आंगली उने पाते छिड़को करियो, छिड़को करियो न के वा पति देव तो जीवित हो गया, पति देव जीवित हो गया न वही आप दो जणा ऊबा हो परा न पगे पड़िया के हे चौथ माता के एड़ी किणमें नी करनी के, मैं के मारे भूल होगी न एकावनो खोलीज गो न खोलीज गो, हमें कदे इणु देश हम कदी को करूँ न के। तो वा यो कन वा चौथ माता आपरे बेता घरूं बारे निकलिया झूंपड़ी मूं, बेता झूंपड़ी फटकारो दियो न के मेल हो गयो, मेल हो गयो। न हमें हवार आए जे नणद बाईसा भळे लेन आया रोटी भाभी सारे, रोटी लेन आया नणद बाईसा अठी फिरे, अठी फिरे के ये लो के मारे भुजाई सा न भाई सा के होता अठे जका हमें के हिद गया के। तो वा बोली, बोली, आई धके जका मेल रे मांय सांपड़ पासा खेले, सांपड़ पासा खेले न के बाद देख परी न खाती खाती पासी घर गई। के माँ, ए माँ, के भाभी न भाई तो के, मैं भाभी बैठा न के भाई जको के, भाभी बैठा के सांपड़ पासा खेले के एक आदमी बैठो के भाभी सारे खने के, बेटा कुणी है के, अने मेल हो गयो के भाभी सारे तो के, तो के हालो के भाई वा नणद न हाऊ न हेंग देखन आए, आए न के ए बाई के आ कुण है, ओ मड़द के कटू लेन आई के, मारे तो बेटो कदे गयो, ओ मड़द कटू लेन आई के बैठी के, तो खने जान पूछ्यो के हे के ओ के मड़द तू कटू लेन आई? के ओ के मासा के मारे के हासू जी के मारे पति देव है, मैं चौथ माता रे एकावनो करियो, मैं थारा हाथे उन दिन मंगाया था के बाईसा रे हाथे के होळे हिणगार, वे मैं चौथ माता ने दिया, चौथ माता मने अमर सवाग दियो के, अन ए थारो बेटो ही जे के। यो करन बाई हाऊ आपरे घरे गी जे बोली बोली हेंग गो नगरी हेंग नेतिया के भाई मारे बेटो जीवित होगो, बदा बद उन पसे घरे लेऊं के। तो वा आपरे पूरी नगरी में हेंग नगरी नेती, नगरी नेतन ढोल नगारा न बजान आपरे बेटे ने बदा बद उन घर में लिया। घर में लेन आपरे पूरा राजपाट करिया। राजपाट करके हे बाप जी ओ, हे बाप जी ओ, इने बहन ने टूटा जेड़ा हेंगो नी तूड़जो, इनी बहन ने रूटा जेड़ा किनमी मती रूड़जो। तो आ सा मारे आज करवा चौथ री बात आज पूरी हुई। थने केड़ी लागे तो मने सब्सक्राइब जरूर करजो, अन लाइक करन शेयर करजो। अन सा राम राम।